बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हिक देगिड़ीअ में थोरो तेल विझी उन में बसर विझी गहरो दाग पचाईंदासूं। जेसिताईं बसर खे दाग अचे ओसिताईं असां टमाटो, थूम, सावा धाणा, सावा मिर्च, पटाटो ऐं पीर ही सभु कटे ठाहे रखंदासूं ऐं चांवर बि असां भिॼाए रखिया आहिनि। बसरनि खे गहरो नासी दाग अची चुको आहे। उन में शामिलु कंदासूं कटियल पीस, पटाटा, टमाटा, धाणा, सावा मिर्च ऐं थूम कटियल। चङी तरह भुञंदासूं। पोइ इन में विझंदासूं कुझु ख़ुश्क मसाला, मिसाल तौरु दालचीनी, अछो जीरो, कारो जीरो, तेज़पतो, लूणु, हेड, सॼा धाणा ऐं ॻाढ़ा मिर्च। पोइ इन्हनि मसालनि सां गॾु असां पीरे पटाटनि खे यानी मटर ऐं आलुनि खे चङी तरह भुञंदासूं ऐं पोइ शामिलु कंदासूं चांवरनि जो पाणी। जॾहिं पाणी खे टहिको अचे त पोइ उन में शामिलु कंदासूं असां भिगल चांवर ऐं पोइ इन खे रधण लाइ छॾे ॾींदासूं ओसिताईं जेसिताईं चांवरनि जो पाणी ख़ुश्क थिए ऐं मटर ऐं पटाटा चांवरनि में चङी तरह ॻरी वञनि। हाणे चांवरनि जो पाणी ख़ुश्क थी चुको आहे। असां इन खे तक़रीबन 8 खां 10 मिंट दम ते ढके छॾे ॾींदासूं हल्की बाहि ते। तक़रीबन 8 मिंटनि खां पोइ दम अची चुको आहे चांवरनि खे। तयारु आहिनि असांजा मटर आलू पुलाव या पीर पटाटनि जो पुलाव। प्लेट में विझी असां सलाद सां गॾु खाईंदासूं। ज़ाइके में तमामु लाजवाब ऐं बहितरीनु थींदो आहे आलू मटर पुलाव।